जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि ब्लॉग्स वीडियो म। त आप मन कइसे हो संगवारी हो? आशा करत हो स्वस्थ हो, मस्त हो। त आज के ब्लॉग वीडियो म बने रहे संगवारी हो। अब मैं रील्स वीडियो शूट करत रहे हव, त मया दुलार दे करव मोर इंस्टा आईडी म निधि 12 म। त आप मन कइसे हो संगवारी हो? मैं बनात रहे रील्स, अउ छत आए हव। अब पुच्ची ओ दे हे, पुच्ची के थोड़ा तबीयत खराब हो गे संगवारी, सर्दी अउ बुखार आ गे हे। आज स्कूल नइ गे रहिस हे, अब देख कल जाथे के नहीं, ठीक होही त। त सुबह के क्लिप डाल देथव संगवारी हो, कल के भी हेवय, थोड़ा बहुत बनाए रहे हव, तेला आगे म डालहूँ। त देखिहा अउ मया दुलार देहा। चला त बने रहा। संगवारी हो, आप मन ला हाय करत हव, अउ मैं खात रहे समोसा ए मेरा, त ए मेर के आवाज़ दब गे हे संगवारी हो, त वॉइस ओवर करत हव समोसा खात खात सुबह के टाइम। अउ मैं बनात रहे करील भिंडी के सब्जी। चला देखा आगे वीडियो मा संगवारी हो। ए दे भूंजत रहे करील ला, पहले उबाल ले हव, उबाले वाला वीडियो नहीं बना पाए हव, काबर कि लाइट गोल रही त चार्जिंग नहीं होय रही संगवारी हो मोबाइल ह। करील भिंडी आप मन ला पसंद हे कि नहीं बताओ कमेंट करके। अउ हमन ला त अच्छा लगथे संगवारी हो, आप मन कोन कोन खाता बताहा कमेंट करके। ओती बनत रहिस हे भात ह, एती मैं ह बनात रहे सब्जी ला। त आज के ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहिहा संगवारी हो। संगवारी हो, ए दे मैं डंगी कपड़ा सुखोथव, तेन ह टूट गे हे। एला चला मैं लगाथव, मोर पति देव ह खीला ठोक के गए हे ओ दे ओ मेरा। एला चला लगा लेथव संगवारी हो, कपड़ा सुखोना हे शाम के, अब सुखाए भी संगवारी हो कपड़ा मन ह। तो शाम के टाइम, शाम के टाइम होथे 6 बज के 2 मिनट। त चला कपड़ा सुखो के बाद मिलथा संगवारी हो, डंगी ला जोरबो पहिली, फिर कपड़ा सुखोबो लाके। त चला आज के ब्लॉग वीडियो में बने रही कंटिन्यू। सो मन कति पानी गिरत हे तभो गर्मी करत हवय, बतावा कमेंट में। हमर कति तो गर्मी लगत हे संगवारी हो। पुच्ची ए दे सुते हे। अउ शाम के बज गे 6:11 हो गे संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू। का कहत हे तेला दिखा संगवारी हो, डेली लाइफ रूटीन हे। संगवारी हो दे डंगी लगा चुके हे दे, बांधे हो। तो चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा। संगवारी हो, हमर घर इतना सारा चना हे, आप मन कति मिलथे के नहीं बताहा चना, आई वाला हमर कति राशन में मिलथे, कार्ड में दो दो पैकेट। सकत ह संगवारी हो, देख कपड़ा ल सुखोए हव, टूट गे रहिस हवय, मोर पति देव ह जोड़ के गइस हवय, यानी कि खीला ठोक के गइस हे, त मैं ओमा जोड़ दिए हव आए ल। संगवारी हो, आज मैं बनात हव मुरई भाजी दाल। ये बन गे हे संगवारी हो, अब एला उतारबो। एती बनाए हव खेक्सा सब्जी भुंजिया, मस्त चटचट ले। लेकर रेसिपी नहीं दिखाए संगवारी हो, ऐसे दिखात हव। त आज के छोटे मोटे blog video like share subscribe कर ले संगवारी हो। कैसे लगिस हे त बताहा कमेंट करके। चलो आगे वीडियो में बने रहिए संगवारी हो कंटिन्यू। अभी ला उतार देथन। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला मेर एंड करत हव। ए दे हमर घर के सौ पत्ती मस्त फूले संगवारी हो, एला का बोलथे कमेंट करके बताहा आप मन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।